अभी ले कैले बियाह न छड़ी कवन मजबूरी हो। आगे अभी ले कैले बियाह न छड़ी कवन मजबूरी हो। आगे उमर हो गेलो 17 एगो भतारा तोरा जरूरी हो। उमर हो गेलो 17 एगो भतारा तोरा जरूरी हो। कौन गेलै मम्मी के तना छोड़ी जे तोरा घूरी हो। आगे बन गेलै मम्मी के तना छोड़ी जे तोरा घूरी हो। उमर हो गेलो 17 एगो भतारा तोरा जरूरी हो। उमर हो गेलो 17 छौड़ी भतारा एगो जरूरी हो। कहिया हो तो झूठ नीरा उठ तोर पूरी हो। कहिया हो तो झूठ नीरा उठ तोहर पूरी हो। उमर हो गेलो 17 एगो भतारा तोरा जरूरी हो। उमर हो गेलो 17 छौड़ी भतारा एगो जरूरी हो। आगे मरद बनैले आशीष नंदन के बोले ने मंजूरी हो। आगे मरद बनैले आशीष चिंटू के बोले ने मंजूरी हो। उमर हो गेलो 17 एगो भतारा तोरा जरूरी हो। उमर हो गेलो 17 एगो भतारा तोरा जरूरी हो। आगे अभी ले कैले बियाह न छड़ी कवन मजबूरी हो। आगे